हेलो माय डियर स्टूडेंट्स वेलकम बैक टू आवर चैनल नवम श्रेणी पिला माने आज आम तुम राजनीति विज्ञान बहिर जो प्रथम अध्यायर द्वितीय पाठ रही मौलिक कर्तव्य तो तार अभ्यास रे थिबा समस्त प्रश्न उत्तर टिक आज आम ये भिडियो देखा। ठीक अच्छे तो देख एक नंबर देइछि प्रत्येक प्रश्नर उत्तर 60 गोटी शब्द मध्य लेख। ठीक अच्छे कर देइछि देख भारतर संविधान रे प्रदत्त मौलिक कर्तव्यर तात्पर्य वर्णना कर। ठीक अच्छे तो आमर जो संविधान रे 11 गोटी मौलिक कर्तव्य रही तो आगुरी 10टी थिला तो वर्तमान जो 11 गोटी रही तो सेगुड़िकर तात्पर्य वर्णना करिवो। ठीक अच्छे तो देख कौन लिख उत्तर भारत संविधान चतुर्थ क अध्याय रे मौलिक कर्तव्य विषय लिखा जाए। ठीक अच्छे यही मौलिक कर्तव्य गुड़िकर यथेष्ट तात्पर्य रही है। थर्ड लिख अधिकार और कर्तव्य परस्पर परिपूरक तो आमर जो मौलिक अधिकार रही 6टी और जो मौलिक कर्तव्य तो ये परस्पर परिपूरक। ठीक अच्छे तापर आईवी रे लिख भारतीय नागरिक मानकर व्यक्तित्वर संपूर्ण परिप्रकाश पाई 6 गोटी मौलिक अधिकार रही जेहेतु बिना कर्तव्य संपादन रे अधिकार उपलब्ध हेबा संभव नुहे से दृष्टि मौलिक कर्तव्य गुड़िकर विशेष तात्पर्य रही। ठीक अच्छे तो जदि आमे माने समस्ते मौलिक कर्तव्य गुड़िक मानिबा बा मौलिक कर्तव्य करिबा तो तेबे आम मानक पई मौलिक अधिकार गुड़िक कौन लाभ पाइबा आमे माने करि पाइबा। ठीक अच्छे तापर देख वीआई तो वीआई लिखिब नागरिक माने अधिकार उपभोग करिबा प्रतिबदल रे मौलिक कर्तव्य पालन करिबा आवश्यक है। तो जो माने मौलिक अधिकार उपभोग करिवे तो से माने कौन मौलिक कर्तव्य करिबा उचित तांको पई। ठीक अच्छे तो V2I अधिकार और कर्तव्य मध्य समन्वय रहिले भारतीय गणतंत्रर लक्ष्य पूरण हेबा सह भारत एक आदर्श राष्ट्र होई पारिबो। ठीक अच्छे तो ये लिखिदब। तापर देख ख नंबर तो ख नंबर क्वेश्चन रही मौलिक कर्तव्य गुड़िक एक अभिनव व्यवस्था यह कहीं कुहा जाए तार उत्तर लिखिब अभिनव शब्दर अर्थ है नूतन। ठीक अच्छे तो भारत संविधान मौलिक कर्तव्य एक अभिनव व्यवस्था। थर्ड लिखिब मूल संविधान मौलिक कर्तव्यर व्यवस्था नथिला किंतु 1976 मसीहा फेब्रुआरी मासरे संविधान आवश्यक संस्कार आनिबा पई सोरन सिंह कमिटी गठन होइथिला। ठीक अच्छे तो यही कमिटी संस्कार आनयन निमित्त अनेक क्षेत्र रे सुपारिश प्रदान करिथिला तदनुजाई आवश्यक संविधान संशोधन आईन बल संविधान रे मौलिक कर्तव्य गुड़ी को स्थान दिगला सुतरां मौलिक कर्तव्य गुड़िक एक अभिनव व्यवस्था अटे। ठीक अच्छे तो पिला माने जदि तुमको भिडियोटी भल लगुए तो तुमने भिडियोटी को लाइक करिवो एवं तुम सांग मान सहित शेयर कर। ठीक अच्छे तो तापर देख 2 नंबर क्वेश्चन रही प्रत्येक प्रश्नर उत्तर 20 गोटी शब्द रे लेख कर देख एकादशतम मौलिक कर्तव्यर गुरुत्व बुझाई लेख। ठीक अच्छे तो एकादशतम माने आमर जो 10टी मौलिक कर्तव्य थिला आगुरु। ठीक अच्छे तो तापरे जो 86तम संविधान संशोधन द्वारा जो आमर आउ गोटे मौलिक अधिकार मौलिक कर्तव्य स्थान पाई तो ता विषय लिखिब। देख एकादशतम मौलिक कर्तव्यटी है पितामाता बा अभिभावक तांकर 6 वर्षरु 14 वर्ष मध्य थिबा संतान बा पालितंकु शिक्षा लाभ रे सुजोग जोगाई देबे। ठीक अच्छे तो आमर जेतिक भी आम संविधान लिखाई कि 6 रु 14 वर्षर पिला तो समस्तक पई मागणा और बाध्यतामूलक शिक्षा जोगाई देवा। 2 रे एहार गुरुत्व है समस्त शिशु शिक्षित हेले
ଭାରତୀୟ ଗଣତନ୍ତ୍ରର ସମୁଚିତ ବିକାଶ ଘଟି ଆମ ଦେଶ ସମସ୍ତ କ୍ଷେତ୍ରରେ ଉତ୍କର୍ଷତା ଲାଭ କରିବ। ଠିକ୍ ଅଛି। ତାପରେ ଦେଖ ଖ ନମ୍ବର। ତ ଖ ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି ଉଦାହରଣ ସହିତ ସାମାଜିକ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ବିଷୟ ଆଲୋଚନା କର। ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ମଣିଷ ଏକ ସାମାଜିକ ପ୍ରାଣୀ ହୋଇଥିବାରୁ ତାହାର ସାମାଜିକ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ରହିଛି। ଟୁଆରେ ଲେଖିବ ଭାରତୀୟ ନାଗରିକମାନଙ୍କ ଏଭଳି କର୍ତ୍ତବ୍ୟର ଉଦାହରଣ ହେଲା ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସଦ୍ଭାବ, ଭାତୃଭାବ ପ୍ରତିଷ୍ଠା, ମହିଳାମାନଙ୍କ ମର୍ଯ୍ୟାଦା ରକ୍ଷା ଇତ୍ୟାଦି। ତାପରେ ଗ ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖ। ଗ ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି ଭାରତୀୟ ନାଗରିକମାନଙ୍କର ମୌଳିକ ଅଧିକାର ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପରସ୍ପର ପରିପୂରକ। ତ ଏହାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ଲେଖ। କ'ଣ ଲେଖିବ ନା କର୍ତ୍ତବ୍ୟ ସମ୍ପାଦନ ବିନା ଅଧିକାର ଉପଲବ୍ଧ ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ତ ଯେଉଁମାନେ କର୍ତ୍ତବ୍ୟ ନ କରିବେ ତ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଅଧିକାର ମିଳିବ ନାହିଁ ବା ଉପଲବ୍ଧି ହେବ ନାହିଁ। କାରଣ ଏ ଦୁହେଁ ପରସ୍ପରର ପରିପୂରକ ଏବଂ ଗୋଟିଏ ମୁଦ୍ରାର ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱ ଭଳି। ଟୁଆରେ ଲେଖିବ ଏହି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଭାରତୀୟ ନାଗରିକମାନଙ୍କର ମୌଳିକ ଅଧିକାର ଓ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପରସ୍ପର ପରିପୂରକ କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ରହିଛି। ତାପରେ ଘ ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ତ ଘ ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି ଭାରତୀୟ ନାଗରିକମାନଙ୍କ ରାଜନୈତିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ବୁଝାଇ ଲେଖ। ତ ଉତ୍ତର ଲେଖିବ ଭାରତୀୟ ନାଗରିକମାନଙ୍କ ପାଇଁ ସମ୍ବିଧାନରେ ଅନେକ ପ୍ରକାର ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ରହିଛି। ସେମାନଙ୍କ ରାଜନୈତିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ହେଲା ଭାରତର ସାର୍ବଭୌମତ୍ୱ ରକ୍ଷା କରିବା, ଜାତୀୟ ସଂହତି ବଜାୟ ରଖିବା ଏବଂ ଦେଶର ସୁରକ୍ଷା କରିବା। ତ ଏଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଆମର ରାଜନୈତିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ। ତାପରେ ଦେଖ 3 ନମ୍ବର। ତ 3 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଗୋଟିଏ ବାକ୍ୟରେ ଲେଖ। କରିଦେଇଛି କେଉଁମାନଙ୍କ ପାଇଁ ଆମ ଦେଶରେ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ। ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ଭାରତର ନାଗରିକମାନଙ୍କ ପାଇଁ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ। ଖ ନମ୍ବର ଜଣେ ନାଗରିକ ନିଜର ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ସମ୍ପାଦନ ନ କଲେ ତାଙ୍କ ବିରୋଧରେ ଆଇନ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇପାରିବ କି? ତ ଉତ୍ତର ଲେଖିବ ଜଣେ ନାଗରିକ ନିଜର ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ସମ୍ପାଦନ ନ କଲେ ତାଙ୍କ ବିରୋଧରେ ଆଇନଗତ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇପାରିବ ନାହିଁ। ତାପରେ ଗ ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ମୁଖ୍ୟତଃ କେତେ ପ୍ରକାରର? ତ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ମୁଖ୍ୟତଃ 5 ପ୍ରକାରର ଯଥା ଆଇନଗତ, ରାଜନୈତିକ, ସାମାଜିକ, ନୈତିକ ଓ ଅର୍ଥନୈତିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ହେଲା। ତ କେତେ ପ୍ରକାରର ଦେଇଛି ତ ଏମିତି ଲେଖିବ 5 ପ୍ରକାର। କିନ୍ତୁ କେତୋଟି ଅଛି ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ? ତ ଆମର 11ଟି ଅଛି। ତ ପୂର୍ବରୁ 10ଟି ଥିଲା ତ ବର୍ତ୍ତମାନ 11ଟି ଅଛି। ଘ ନମ୍ବର କେବେ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଆମ ସମ୍ବିଧାନରେ ଯୋଗ କରାଯାଇଛି ହେଲା। ତ କେଉଁ ମସିହାରେ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଆମ ସମ୍ବିଧାନରେ ଯୋଗ ହୋଇଥିଲା? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଗୁଡ଼ିକ 1976 ମସିହାର 42ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ଆଇନ ଗୃହୀତ ହେବା ପରେ ଆମ ସମ୍ବିଧାନରେ ଯୋଗ କରାଯାଇଛି। ଠିକ୍ ଅଛି। ତ ଏଟାକୁ ତମେ ମନେ ରଖିବ। ଠିକ୍ ଅଛି। ତ ପିଲାମାନେ ଯଦି ତୁମମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତ ତୁମମାନେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିବ ଏବଂ ତୁମମାନଙ୍କ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ସେୟାର କରିବ। ଠିକ୍ ଅଛି। ଯଦି ଏହି ଚ୍ୟାନେଲରେ ଏଇଭଳି ନୂଆ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ତ ତୁମମାନେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବ। ଠିକ୍ ଅଛି।